नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक़्तु असीं तव्हांखे लाहौर खां ख़बर ॾींदा हलूं त अॻूणे वज़ीर आज़म नवाज़ शरीफ़ जी तबियत ख़राब हुजण सबबि खेसि सर्विसिस इस्पताल मुंतक़िल कयो वियो, पर हाणे हुन जी हालत ख़तरे खां ॿाहिरि ॿुधाई पई वञे। ज़रीन मूजिबि इस्पताल जे VIP कमरे खे नेब जे सब जेल करार ॾिनो वियो आहे। डॉक्टरनि खां अलावा कंहिं बि अॻूणे वज़ीर आज़म सां मुलाक़ात जी इजाज़त न हूंदी। नवाज़ शरीफ़ जेसीं ताईं जेल में रहंदो, नेब ऐं पुलिस एहलकार उते मौजूदु रहंदी। क़ौमी एहतसाब ब्यूरो नेब जे तर्जुमान तरफ़ां जारी कयल बयान में चयो वियो त अॻूणे वज़ीर आज़म खे डेंगी रिपोर्ट नाहे थियो ऐं उन जी हालत हाणे ख़तरे खां ॿाहिरि आहे। नेब तर्जुमान मूजिबि अॻूणे वज़ीर आज़म जी ज़ाती डॉक्टरनि जी दवाउनि सबबि रत घाटो थी वियो, जंहिं सबबि एप्लिस्टेशन घटि रिपोर्ट। यादि रहे त गुज़िरियल राति अॻूणे वज़ीर आज़म जो ओचिती तबियत ख़राब थियण सबबि खेसि जेल मां इस्पताल मुंतक़िल कयो वियो। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।